साला 2 टका नहीं पैसा। हेलो गाइस, तो कैसा ना अच्छा कारण सबे कोई भले है। तो आज कर वीडियो कर जाने थंबनेल देखे तो गमे पला आज कर वीडियो में का बोले चाहत हो। तो आज कर ब्लॉग ना लगे और कोनो रकम खास बात भी ना लगे। तो हमने कर आसाम कर जोनटा यूट्यूब पर जो फेमस आदिवासी कॉमेडी वीडियो रहे जे कि करीबन आदिवासी में बोले के से टेमा ढोंगरा बोल के यूट्यूब चैनल बनकर सब कोई जाने ना। और उमन कर वीडियो में कम से कम आज 2 महीना के आसपास लाई ना उमन कर चैनल में ना एक वीडियो मतलब इरकम हो जाए उमन कर वीडियो ही नहीं आया। 2 महीना हो गया, कम से कम 2 महीना से ज़्यादा होते शायद। मैं इतना उमन के डिटेल चेक नहीं करके बताता हूँ मैं तो नहीं के उमन कर चैनल में कम से कम 2 महीना मन हो चुके उमन कर वहाँ वीडियो ही नहीं आता। उमन कर चैनल में मतलब कोनो रीजन है काले कि उमन कर वीडियो देखे के आदमी के तरस जाए काले कि हर एक जगह मन कर मने हर एक कोई देखे खोजे मन कर वीडियो माने। और मन कर कॉमेडी वीडियो मोको बहुत भल लगे और मैं भी मन कर ब्लॉग वीडियो बहुत देख चुकी हूँ। और तो आज मन कर बारे बात करबे हमने उमन कर चैनल में वीडियो काले अपलोड नहीं होते या उमन कर चैनल का दिखे से डाउन हो चुकी है। तो चलो उमन कर पहले उमन कर स्क्रीन वीडियो बना लेबे ओकर बादे बात करबे। उमन के एखन वीडियो अपलोड करन के एखन नहीं उमन कर बारे चेक कर लेबे। तो फाइनली एक हमने मोबाइल ले लेबे तो हमने कर स्क्रीन वीडियो हमने बनाबे। तो guys finally screen video हमने बना ले। तो हमने बना लेबे उमन कर यूट्यूब में केखन वीडियो अपलोड हो रहे तो हमने चेक करबे। ये है A23 के चैंप्स जो ऐसे ही नहीं अपने स्किल से चैंपियंस बने हैं। अगर इनके साथ खेलना है तो डाउनलोड जुलाई के 9 तारीख में वीडियो में अपलोड कर रहे हैं। इस खेल में आदत लगना या आर्थिक जो मन चैनल में और एरकम कोनो वीडियो ही नहीं डालन देख पड़ा था। इटा 2 महीना, इटा 2 महीना, इटा 2 महीना, इटा 2 महीना, इटा 3 महीना हो गए। इमन कर चैनल में एरकम हुआ कि और एखन तक शॉर्ट भी अपलोड नहीं करन। ओनली इमन कर चैनल मतलब सोच नहीं पातो कि का होता है काले कि इमन कर वीडियो में हर एक वीडियो देखो और मुझे देखे के बहुत भल लगेला। तो जानकारी दिलो इमन कर चैनल इतना इतना गिर चुकी है कि का बोलते पता नहीं है। देखे पड़ला कोनो मतलब 2 महीना में कोनो रिस्पॉन्स नहीं आया इमन कर वीडियो में। वीडियो इतना भल बनाते रहे ना इमन कर चैनल इतना डाउन हो चुकी है तो का बोलबे। इमन कर किंतु एक बात रहा है कि जोनटा इमन कर जितना जितना इमन कर ब्लॉग चैनल है जे ढोंगरा कर हो बा टेमा कर हो इमन कर सब कुछ जितना भी है तो इमन कर हर एक दिन वीडियो अपलोड है। मैं तो उनके दिखा दी पारबो कि इमन कर चैनल में हर रोज दिन एक एक वीडियो अपलोड होते रहे हर एक दिन पर डे। मन कर वहाँ शॉर्ट अपलोड होल बा एरकम नॉर्मली ब्लॉग भी अपलोड करे ना, किंतु मन कर मेन चैनल में एरकम हो चुकी है कि उमन वीडियो अपलोड नहीं करा थे। कारण का है मैं मन के कमेंट भी कर रहा हूँ कि एखन तक ले रिप्लाई भी नहीं आया। इमन कर चैनल इतना डाउन हो चुकी है कारण भी आज तक ले को पता नहीं है। तो मैं এটা ভিডিওটা বানাতো যাতে मुझे भी जाने खोजो ना कि मुझे भिडियोटा देखे मुझे रिप्लाई दो। इमन कर जरिए एक आरेकटा ब्लॉग ही बनाबो इमन कर जरिए वीडियो बनाबो। तो नेक्स्ट ब्लॉग में मिलबो। तो आज के रास्ते टाटा बाय। तो जानकारी पला इमन कर वीडियो में एक कर सब मतलब इमन कर चैनल में एखन जितना भी इमन कर चैनल ग्रुप रहे ग्रुप में सब कोई निजे निजे व्यस्त है। जितना भी मन कर जितना भी ढोंगरा निजर ब्लॉग में देते हैं टेमा भी निजर ब्लॉग में ध्यान दे ओकर बाते डेली आरो का मतलब जितना कोई हम सब में निजर निजर काम में बिजी है तो ओकर रास्ते मन कर चैनल में वीडियो बनाए छोड़ दें। तो अगर आज के वीडियो यदि तुम्हें भालो लगलो यार सुन के यदि अच्छा लगा तो लाइक और कमेंट और सब्सक्राइब जरूर से कर। आज के।